जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, बहुत खुशी के साथ कहना पड़त हे कि आज मैं हा मोर पेपर सबमिट करे ला जात हूँ भैंसमा कॉलेज। तो आज आप मन ला चल के दिखाहूँ मैं भैंसमा कॉलेज कैसे हे तेला दिखाहूँ, अउ साथ मा थोड़ा शॉपिंग करे भी जाबो, उहू मा आप मन ला मैं साथ लेके चलहूँ। अभी मोर भाई के साथ हन हम मन, सत्यम भाई, आप मन जानत हो। तो बस आज के ब्लॉग में बने रहो, अउ बहुत एक्साइटेड हों जमा करे जाहूँ तेकर। तो मिलथन रद्दा मा भी, इचका हे रास्ता, मोटरसाइकिल के आवाज़ सुनाई देत होही। तो चलो चलथन, अउ बढ़िया लगी ता आप मन जानत हो का करना है। तो आज के ब्लॉग जैसे तैसे है, ओकर बाद आप मन ला डेली रामायण के ब्लॉग देखाहूँ, ब्लॉग नहीं तो आप मन ला वीडियो। तो बस आज के ब्लॉग में बने रहो। चलो तो बस मिलते हैं। चलो संगवारी। संगवारी खातिर बड़ा पैसा कमाए रे, संगी संगवारी खातिर बड़ा। मेरे मालिक, करम तुम्हारा है, मेरे मालिक। संगी हो, पहुंच गए हन भैंसमा। आज है लोकल मार्केट, आप मन ला देखात हूँ मैं भैंसमा के लोकल मार्केट। चल तो सत्यम, ये टैक्सी ला। लोकल मार्केट भैंसमा के। अभी आप मन देख सकत हो, हम मन पहुंच गए हन भैंसमा के कॉलेज। आप मन ला अंदर लेके चलता हूँ और माहौल देखाता हूँ, ठीक ना? आप मन बस बने रहो। ये है अंदर के कुछ नज़ारा। चल, चली हेमंत। ये हे संगी हो, जमा करैया मन के भीड़ आप मन देख सकत हो। ता संगी हो, अभी मैं पहुंच चुके हूँ घर, अउ आज है ओकर दूसरा दिन। अउ आप मन ला बहुत बैकग्राउंड आवाज़ सुनाई देत होही, काबर के आप मन जानत हो, हमर गाँव म अखंड नवधा रामायण के कार्यक्रम चलत हे, अउ हम मन उहाँ गेन अउ शॉपिंग करेन, तेकर वीडियो आप मन ला नहीं देखा। तो अभी मैं देखात हूँ ये चीज़ ला, हम शॉपिंग करे हन, ये देख सकत हो। ये मोर भाई के फकीजा गे रहे, आप मन ला जो भी कपड़ा पैंट वगैरह लेना रही, तो कोरबा के फकीजा वस्त्रालय, मेंस वियर, कुछ भी लिखा हो, तेमा आप मन जइहो। अच्छा अच्छा, बहुत अच्छा अच्छा मिलथे कपड़ा, अउ बहुत अच्छा रेट लगाइस का देव। तो बस आज के ब्लॉग अतना रहिस, अउ आज मैं हा बनाहूँ हमर गांव के अखंड नवधा रामायण के परिसर कैसे डेकोरेशन करे हे, अउ मंदिर, आसपास के मंदिर हे, तेला मैं दिखाहूँ आप मन ला, अउ साथ म हमर गांव के कुछ कुछ अउ दिखाहूँ, मैं ऐड करहूँ आरती वगैरह मन ला कैसे करथे तेला। तो बस आज के लिए अतना ही रहिस हे, कुछ खास तो नहीं रहिस हे, बस आप मन ला बताना रहिस कि मोर पेपर सबमिट कर डाले हूँ। ता अब आही नया नया ब्लॉग, तो बस आप मन बने रहो। अभी मैं रूम में हूँ, बहुत बैकग्राउंड आवाज़ सुनाई देथे, ओकर लिए फिर दिल से क्षमा चाहत हूँ। तो बस आप मन अपन मया दुलार आशीर्वाद बनाए रखू, काबर कि अभी नया नया ब्लॉग आने वाला है और वीडियो आने वाला है। तो चलो, टाटा, बाय बाय।